नमस्ते, मेरा नाम प्रियंका देवी ऐ। में परेड कालेज दी छात्रा आं। में बीए सैकंड सेमेस्टर च पढ़नी आं। मेरा रोल नंबर 2561 ऐ। ते अज्ज में थुहानू सनाना चाह्न्नी आं उपन्यास केह् होंदे ते उपन्यास दे तत्व केह् न। साहित्य दी ओह् विधा जिसी अंग्रेजी ते उर्दू च नावल, बंगाली, हिंदी ते डोगरी च उपन्यास, मराठी ते कन्नड़ भाशाएं च कादंबरी आखदे न। उपन्यास इक लम्मी गद्य कथा ऐ जेह्ड़ी कुसै खास वातावरण च घटदी ऐ। एह् लम्मी क्हानी किश-किश पात्तरें दे जीवन कन्नै सरबंध रखदी ऐ। उपन्यास दा घेरा बड़ा विशाल होंदा ऐ। इक सफल उपन्यास दे पात्तर ते ओह्दियां घटनाएं म्हेशा उपन्यास दे मुख्य कथानकें दे अधीन होंदियां न। उं'दे राहें इक खास उद्देश्य गी पूरा कीता जंदा ऐ। बक्ख-बक्ख विद्वानें उपन्यास बारै अपने विचार प्रकट कीते दे न, जेह्ड़े इस चाल्ली न। डाक्टर श्याम सुंदर दास होर आखदे न, माह्नू दे असली जीवन दी काल्पनिक क्हानी ऐ। प्रेमचंद होर उपन्यास गी आदमी दे चरित्र दी झांकी समझदे न। उपन्यास दे तत्व। उपन्यास दे किश तत्व जरूरी मन्ने जंदे न, जेह्ड़े इस चाल्ली न। पैह्ला, कथानक जां कथावस्तु। दूआ, पात्र चरित्र चित्रण। त्रीया, देशकाल जां वातावरण। चौथा, कथोपकथन जां संवाद। पंजमां, रसभाव। छेमां, भाशा शैली। ते सतमां, उद्देश्य। कथानक जां कथावस्तु। एह् ओह् मुख्य घटना ऐ जेह्ड़ी उपन्यास दे शरीर दा ताना-बाना बुनदी ऐ। उपन्यास च कथानक दा बड़ा म्हत्तव ऐ। अच्छे कथानक आस्तै एह् गुण होने चाहिदे न: सच्चाई ते मौलिकता, रोचकता ते कौशलता, स्वाभाविकता ते संगठन। पात्र चरित्र चित्रण। उपन्यास च चरित्र चित्रण दा मतलब पात्तरें दे व्यक्तित्व गी उभारना ऐ। उपन्यास च असेंगी अनेक प्रकार दे लोकें कन्नै मिलने दा मौका थ्होंदा ऐ। लेखक गी पात्तरें दा चरित्र चित्रण इस चाल्ली करना चाहिदा, इस चाल्ली लिखना चाहिदा जे साढ़े दमाग च अमिट छाप छोड़ी जा। कथोपकथन जां वार्तालाप। पात्तरें दे वार्तालाप।